चालू। Camera, action. त जय जोहार संगवारी हो, मैं जपला सोनी आप सबो झन के स्वागत करता हूँ हमर छत्तीसगढ़ के शायरी प्रतियोगिता मा। अउ आज हमर साथ हे छत्तीसगढ़ के दू बहुत जाने माने शायर। ए तरफ हे बीएम, बीएम मतलब भुर्रा मैना। अउ ए तरफ यूएसबी, यूएसबी सुन के केबल वाला यूएसबी मत समझा संगवारी हो, यूएसबी के मतलब हे उस्ताद समारू। त चला हमन चलथन पहली भुर्रा मैना के पास। त भुर्रा मैना जी, बतावा आप मन के तैयारी कैसे? चाय में डारे ल पहली अदरक ले लेबे कुछ, अउ बाबू तै मोर तैयारी के बारे में झन पूछ। रुका, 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 रुका। भैया, मोला तोर तैयारी यही मेर ले दिखत हे। अब लेवा हमर दर्शक मन ला कुछ वैसे दर्दीला शायरी सुनावा, जेन ला सुन के ओमन मूत डरे। मूत डरे? आँखी डहर ले, मतलब के आंसू निकल जाए, ऐसे कुछ सुना देवा। हाँ, त ले सुन। ए जिनगानी के नइ हे कोनो ठिकाना, अउ मैं कोनो ला कुछ नहीं चाहँव सिखाना। वाह भैया। बोलन तो दे। हाँ, बोला। ए जिनगानी के नइ हे कोनो ठिकाना, अउ मैं कोनो ला कुछ नहीं चाहँव सिखाना। काबर जेकर साथ अपन पूरी जिंदगी चाहत रहेंव जीना, वो मोला छोड़ दिस, कहिके चल भागे कुत्ता कमीना। रुका, रुका। वाह भैया, का दर्दीला शायरी सुनाहस गा। एला सुन के हमर दर्शक मन सही मूत डरही आँखी डहर ले। त चला अब हमन चलथन हमर समारू भैया के पास। हाँ, त यूएसबी भैया, जैसे कि आप मन सुने हो, हाँ, भुर्रा मैना भैया के इतना दर्दीला शायरी सुनाइस हे, त आप मन अपन तैयारी के बारे में कुछ बतावा। ले त सुन, के आदमी हो या जानवर, मैं सब ला करथों प्यार। आदमी हो या जानवर, मैं सब ला करथों प्यार, अउ लड़ाई करना है या शायरी, मैं हमेशा रहिथों तैयार। पूरा तोर पार के मन मोला आंडू पांडू दिखत हे, फिर भी चला अब आपो मन कुछ दर्दीला शायरी सुना दो। जेकर सेटिंग बीच में छोड़ देथे, ओकरे होथे मजा। वाह भाई। काबर के शादी के बाद मिलथे बहुत सजा। जेन आदमी शादी ले पहली पूरी दुनिया ल हरवाथे, शादी के बाद ओकर डौकी ओला पानी घलो भरवाथे। वाह भैया, तैं तो पूरा टूरा पीला मन के दर्द ल बयान कर दे भैया। मोला तोर दर्द ह साफ दिखत हे भैया, तोर शादी लव मैरिज होए मोला पता हे। तब चलथन हमन भुर्रा मैना के पास। हाँ, त भुर्रा मैना भैया, जैसे कि आप मन सुने हो समारू भैया कितना उहर जउहर शायरी सुनाइस हे, त आपो मन कुछ वैसने सुना देवा। त ले सुन फेर, अब लड़की मन के घमंड के बारे में काहीं बोलँव, एकर बारे में जानत दुनिया कोना कोना। वाह, वाह, वाह। अब लड़की मन के घमंड के बारे में काहीं बोलँव, एकर बारे में जानत दुनिया कोना कोना। अब एतको घमंड काय काम के, जब आखिर में अपन लइका कूल्हा धोना। वाह भैया, का शायरी सुनाहस, माँ कसम मोर दिल खुश हो गे। मोला लगत हे अब ए प्रतियोगिता ला तहींच जीतबे। तभो ले हमन चलथन समारू भैया के पास। हाँ, त समारू भैया, जैसे कि आप मन सुने हो, हमर भुर्रा मैना भैया का ही ताबड़तोड़ शायरी सुनाइस हे, त आपो मन कुछ वैसने सुना देवा। हाँ, ले त सुन, हमार भुर्रा मैना भैया जो बात बोलिस हे, वो बात हे बिल्कुल सही। वाह, वाह, वाह। हमार भुर्रा मैना भैया जो बात बोलिस हे, वो बात हे बिल्कुल सही। अउ कहूँ टूरा मन नहीं रहितिन ना, ये टूरी मन नहातिन घलो नहीं। हाँ, त संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो, हाँ, दोनों तरफ ले कतना उहर जउहर शायरी सुने मिलिस हे, दोनों ही तरफ से ताबड़तोड़ शायरी सुने मिलत रहिस हे। मैं तो विजेता के फैसला नहीं कर पातों संगवारी हो, त आप मन कमेंट बॉक्स में बताहा कि आप मन ला काकर शायरी ज्यादा अच्छा लगिस हे। अगर भुर्रा मैना भैया के शायरी ज्यादा अच्छा लगिस हे, त आप कमेंट बॉक्स में बीएम लिखा, और अगर समारू भैया के शायरी ज्यादा अच्छा लगिस हे, त कमेंट बॉक्स में यूएसबी लिखा। और मैं आप मन ला मिलता हूँ एकर पार्ट 2 में।